सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के कुर्सी के साथे साथे विधानसभा के सदस्यता पर भी खतरा है, ऐसन लोग कह रहलन हे। डीआरडीओ के प्रमुख बनलन वैज्ञानिक समीर बी कमात। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव सीबीआई के नसीहत के साथे साथे जन आंदोलन के भी देलन है चेतावनी। निर्विरोध चुनल गेलन बिहार विधान परिषद के सभापति देवेश चंद्र ठाकुर। दाम पर लगाम लगावे लेल केंद्र लगौलक गेहूं के आटा के निर्यात पर भी प्रतिबंध। कॉमेडियन राजू श्रीवास्तव के तबियत में होल सुधार, उनकरा आयल होश। फिल्म निर्देशक सावन कुमार के हो गए मौत। मुरादाबाद में एगो शादी वाला घर में आग लगे से इक्के परिवार के 5 आदमी के जर के हो गए मौत। साहेबगंज में तिरहुत नहर के तटबंध टूटे से 50 एकड़ में लगल फसल डूब गए, साथे साथे कैखन घर में पानी भी घुस गए। पूर्वी चंपारण के सतहा पीएनबी से 15 लाख रुपया लूट के भागित लुटेरा के लोग पकड़ लेलन और पैसा भी उस सभी से बरामद हो गए। दुनिया के पहिल हाइड्रोजन ट्रेन जर्मनी में चलावल गए। भारत यूएनएससी में पहिल बेर रूस के खिलाफ कैलक मतदान। भारत से अमेरिका और ब्रिटेन भेजल जा रहा है मां दुर्गा के प्रतिमा। दुबई में अटलांटिस the royal residence 351 crore रुपया में बिकल। अफगानिस्तान में महसूस कल गेल भूकंप के झटका। बीटीएमसी बोध गया के मिले वाला विदेशी दान पर लगावल गेल रोक। हार पार के आखिरकार कोर्ट पूछल गया जी में कबले बनावल जात वाटर ट्रीटमेंट प्लांट। मानपुर भूसंडा खेल मैदान पर अवैध कब्जा के लेके मगध मित्र मंडली के सदस्य कैलन प्रदर्शन। शेरघाटी में पुलिस टैंकर से 110 पेटी दारू बरामद कैल। शेरघाटी के पकड़ी डीह गांव में करंट लगे से बिजली मिस्त्री के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। यूक्रेन के मदद ले नाडाल और मैकनेरो जुटौलन $10 लाख। विश्व बैडमिंटन में साइना होलन बाहरे, लक्ष्य के हरा के प्रणय क्वार्टर फाइनल में जगह बनौलन। फुटबॉलर लोथर माथुस लौटैलन मारेडोना के विश्व कप जीते वाला जर्सी। यूएस ओपन में अब महिला खिलाड़ी के भेटाए हल्लुक गेंद। भारत के अर्जुन एरिगौशी जीतलन अबू धाबी मास्टर्स खिताब। और टेकारी में कैल गेल लइकन के बीच दौड़ प्रतियोगिता के आयोजन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में छिटफुट बदरी है, पानी भी वैसी बूंदा बूंदी हो है, अकाल के लक्षण है। उन्हें दिल्ली में सुन रही है कोरोना फिर से बढ़ रहा है। कोरोना से बचे ले एहतियात के उपाय बरतते, हो सके तो नाक और मुंह पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।